पाकिस्तान का सारा जो मीडिया है, जो बेसिकली डीप स्टेट्स की इंस्ट्रक्शंस पे सिविल सोसाइटी को मार्जिनलाइज करने की कोशिश करते हैं, उन्होंने भी एक बहुत कैंपेन चला रखी थी। किराए के गुंडों के ज़रिए जो है वो लोगों निहत्ते लोगों पे अवामी एक्शन कमेटी के मुक़्तदर रहनुमाओं पे गोलियां बरसाई, जिससे 3 नौजवान जो है वो शहीद हो गए। पाकिस्तान का तो जो चोगा उन्होंने पहन रखा था, जो नकाब पहन रखा था, वो बीच चौराहे फूट गया है और सारी दुनिया देख रही है आज। Mistreatment that people of Pakistan occupied Jammu Kashmir have been facing from the last 78 years. So this is not the first time. They have blackout internet and stopped mobile phones so that the world community and international forces, human rights organizations and neighboring countries should not be heralded and should not see what's going on in Muzaffarabad and other areas. 2 दिन से काफ़ी प्रोटेस्ट चल रहे हैं पीओके के अंदर और काफ़ी पुलिस ब्रुटैलिटी भी देखी गई है, फायरिंग की गई है, 2-3 लोगों की कैजुअलिटीज़ भी हैं, काफ़ी लोग इंजर्ड भी हैं। तो सूरत हाल जो है पीओके का, उस पर आप क्या कहेंगे? देखिए, ये बुनियादी तौर पर जॉइंट अवामी एक्शन कमेटी के ज़ेर एहतमाम गुज़श्ता 2 साल से एक तहरीक चल रही है और वो तहरीक है बुनियादी हुकूक़ की। चूँकि गुज़श्ता 77 ईयर्स से लोग तमाम तरह के हुकूक़ से महरूम थे। मुख्तलिफ़ पॉलिटिकल पार्टीज़ अपने अपने प्लेटफॉर्म से तो मुतालबे करती रही हैं, लेकिन बिलाखिर ये सारी पॉलिटिकल पार्टीज़ ने, आम लोगों ने एक कमेटी बनाई जिसे जॉइंट अवामी एक्शन कमेटी कहते हैं। गुज़श्ता 2 साल से आप कह सकते हैं कि वो एक ये तहरीक चला रहे हैं कि लोगों के जो बिजली और बेरोज़गारी और अशराफिया की जो अयाशियाँ हैं और फिर कॉन्स्टिट्यूशनल जो कंस्ट्रेंट्स हैं, इन सब के ख़ात्मे का मुतालबा कर रहे हैं। और कई दफ़ा आज़ाद कश्मीर की कठपुतली हुकूमत ने उन मुतालबों को न सिर्फ जायज़ और दुरुस्त माना, बल्कि ये वादा भी किया कि हम इस पे फौरी तौर पर अमल दरामद भी करेंगे। लेकिन वो हमेशा अपने अख्तरात न होने का बहाना बना के तो चीज़ों को डिले करते रहे हैं। ये डेड लाइन थी 29 सितंबर की कि अगर उससे पहले हमारे मुतालबात न मानेंगे तो हम पूरे आज़ाद कश्मीर में लॉकडाउन करेंगे और जितने भी पाकिस्तान से एंट्री पॉइंट्स हैं उनको क्लोज़ कर देंगे। तो आप ये कह सकते हैं कि आज यानी 2 रोज़ से पूरे पीओके के अंदर लॉकडाउन है और हज़ारों नहीं बल्कि लाखों लोग, बच्चे, औरतें, मर्द सब सड़कों पे हैं। और हुकूमत ने बेशुमार किस्म के ऐसे हथकंडे इस्तेमाल करने की कोशिश की जिससे लोगों में तकसीम हो, लेकिन वो तकसीम नहीं हुई, चूँकि लोग अब थैंक्स टू सोशल मीडिया कि वो अपने शऊर से आगाह हैं और हुक्मरानों की जितनी भी साजिशें और टैक्टिक्स होती हैं लोगों को कंफ्यूज करने की और प्रोपेगेंडे के ज़रिए लोगों को कंफ्यूज करने की, वो सब नाकाम हो गए हैं। आप ये देखें कि इन्होंने एक जाली जो है वो केबल्स को ये करार दे के कि हमने हैक की है और डार्क वेबसाइट से हमने लोड करके तो उस पर आज़ाद कश्मीर, नाम नहात आज़ाद कश्मीर के उन सारे जो साबिक़ सहूलतकार हैं जिनके नाम के साथ वज़ीर-ए-आज़म का वो एक लायका लगा हुआ है, उनने बैठ के तो UKPNP को और अवामी एक्शन कमेटी को जो है वो मलाइन करने की कोशिश की कि ये तहरीक दरअसल लोगों की तहरीक नहीं है, बुनियादी हुकूक़ की तहरीक नहीं है, ये रॉ फंडेड तहरीक है। इसी तरीके से पाकिस्तान के सारा जो मीडिया है, जो बेसिकली डीप स्टेट्स की इंस्ट्रक्शंस पे सिविल सोसाइटी को मार्जिनलाइज करने की कोशिश करते हैं, उन्होंने भी एक बहुत कैंपेन चला रखी थी। लेकिन आज यह है कि जब लोग बाहर निकले तो उन्होंने मुस्लिम कॉन्फ्रेंस जो पुरानी, जिसके बारे में अमूमी तौर पर हमारे सोशियोलॉजिस्ट जो है ना ये कहते थे कि ये पाकिस्तान की एक ऐसी कनीज़ है जो हमेशा दाश्ता का रोल अदा करती है, और उन्होंने एक मुजफ्फराबाद के अंदर अपने सहूलतकारों के ज़रिए, किराए के गुंडों के ज़रिए जो है वो निहत्ते लोगों पे अवामी एक्शन कमेटी के मुक़्तदर रहनुमाओं पे गोलियां बरसाई, जिससे 3 नौजवान जो है वो शहीद हो गए और सैकड़ों जो है वो ज़ख्मी हैं जो हॉस्पिटलाइज्ड हैं। लेकिन अगर वो ये समझते हैं कि इस तरह लोगों के जोश, जज्बे और उनके बुनियादी मतालबों से लोगों को पीछे हटाया जा सकता है, तो शायद उन्होंने आवाम
کی تحریکوں جو جنہیں عوام چلاتے ہیں ان تحریکوں سے ان کو کوئی آشنائی نہیں ہے، اور لوگوں نے یہ اس عزم کا اظہار کیا ہے کہ ہم اس وقت تک اس لاک ڈاؤن کو نہیں ختم کریں گے جب تک کہ ہمارے سیاسی، سماجی اور بنیادی حقوق بحال نہیں ہوتے، اور جتنے بھی کانسٹیٹیوشنل کنسٹینٹس ہیں وہ ختم کر کے تو ایک ایسا نظام نہیں لاتے جو ٹرانسپیرنٹ ہو، جو اکاؤنٹیبل ہو، اور جس میں اشرافیہ کی عیاشیاں، ججوں کی بھاری بھرکم تنخواہیں وہ کم نہیں ہوتی، وزراء کی پینشنیں، جبکہ پوری دنیا کے اندر جو ہے وہ جو عوامی خدمت کا نعرہ لگاتے ہیں ان کی کہیں بھی پینشن نہیں ہوتی، لیکن آزاد کشمیر شاید دنیا کا وہ واحد خطہ ہے کہ جہاں ہر ایم ایل اے کی پینشن ہے، ہر وزیر کی پینشن ہے، اور نہ صرف پینشن ہے بلکہ ان کو وہ مراد دی جاتی ہیں جو کوئی ریٹائرڈ آرمی آفیسران یا جنرلوں کو ہوتی تھی پہلے، لیکن اب یہ ہے کہ عوام کے نام پر لاکھوں نہیں اربوں روپیہ محض ان کی عیاشیوں پہ اور ان کی ذاتی سہولتوں پہ خرچ ہوتا ہے، جبکہ عوام جو ہے وہ سستے آٹے کے لیے، عوام بجلی کے بلوں کے لیے، عوام سڑکوں کے لیے، عوام انفراسٹرکچر کے لیے یہ تحریک چلائے ہوئے ہیں۔ تو میں آپ کے اس پروگرام کے توسط سے یہ کہنا چاہوں گا کہ گورنمنٹ پاکستان ان مطالبوں کو فوری طور پر مانے، ورنہ نہیں تو اس کے برے جو نتائج ہیں ان کا سامنا کرنے کے لیے تیار رہے، اور جن ہمارے نوجوانوں کو انہوں نے شہید کیا ہے ہم ان کا خون ریگاں نہیں جانے دیں گے۔ کل ہماری یونائٹڈ نیشن ہیومن رائٹس کونسل کے اندر ایک ہم نے بریفنگ رکھی ہوئی ہے جس میں تمام بین الاقوامی ہیومن رائٹس ایکٹیوسٹ کو، ڈگنیٹریز کو، حکومتوں کو دعوت دیا، اور اس میں ہم آزاد کشمیر کی موجودہ صورتحال پہ لوگوں کو بریف کریں گے کہ کس طرح گورنمنٹ پاکستان مائٹ کو استعمال کر کے لوگوں کی جینون وائسز کو سپریس کرنے کی کوشش کر رہی ہے، اور ہزاروں لوگوں کو گرفتار کر لیا گیا ہے، اور پولیس بے دریغ جو ہے آنسو گیس اور لاٹھی اور گولی کا استعمال کر رہی ہے۔ تو میں انہیں متنبہ کرنا چاہتا ہوں کہ وہ یہ بند کر دیں، ورنہ نہیں تو پاکستان کی جتنی بھی ایمبیسیز یورپ کے اندر ہیں، امریکہ کے اندر ہیں، کینیڈا کے اندر ہیں، نارتھ امریکہ کے اندر ہیں، ان پہ ہم پکٹنگ لگائیں گے۔ تو صاحب یہ پہلی بار نہیں ہے کہ یہ اس طرح کے ظلم کیے گئے ہیں، کتنا کیئر کرتا ہے کشمیری لوگوں کی جو کہتا ہے؟ دیکھیے بات حقیقت تو یہ ہے کہ پاکستان کے حکمرانوں نے پاکستان کے لوگوں کی کیئر نہیں کی، تو ہم تو پیریفری میں رہتے ہیں، ہمیں تو جبری طور پر تقسیم کیا گیا ہے، تو یہ تو ہم ہمیشہ یہ کہتے رہے ہیں، اسی لیے پاکستان کے حکمران لوگوں کو ہم سے متنفر کرنے کے لیے طرح طرح کے الزاموں کا سہارا لیتے ہیں، لیکن جو لوگ بھگت رہے ہیں وہ تو جانتے ہیں نا کہ ہمارے حقوق کس نے غصب کیے ہوئے ہیں۔ تو جب لوگوں کو یہ شعور آ جائے تو پاکستان کے حکمرانوں کو سمجھ لینا چاہیے، اور پاکستان کا تو جو چوگا انہوں نے پہن رکھا تھا، جو نقاب پہن رکھا تھا، وہ بیچ چوراہے پھوٹ گیا ہے اور ساری دنیا دیکھ رہی ہے آج۔ Actually, this is very unfortunate situation that Pakistani deep state has encouraged the people who are there and acting as their stooges and their fifth columnists, and they have opened fire with the very modern and sophisticated weapons at the peaceful protesters in Muzaffarabad and other areas. So in the result of that firing, 3 young men have been killed, have been martyred, and many of them are injured. And we reject and we condemn this policy to intimidate and to stop peaceful protesters of their demanding of their basic and fundamental human rights, including the right of ownership of their resources and good governance. How do you see the mistreatment of Pakistani security forces of the people of POJK? The mistreatment that people of Pakistan occupied Jammu Kashmir have been facing from the last 78 years. So this is not the first time. The first time they have blackout internet and stopped mobile phones so that the world community and international forces, human rights organizations and neighboring countries should not be heralded and should not see what's going on in Muzaffarabad and other areas, and Pakistan should stop this policy of blacking out POJK and their peaceful demands and peaceful protests. Islamabad claims at various international platforms, including the UN, that they are the actual caretakers of the Kashmiri people. So how do you see this kind of mistreatment in POJK and their voice at the international platforms? They are lying. They are lying with their own people.
they are lying with the international community, and they are lying with all the stakeholders who are stakeholders in the crisis of Jammu and Kashmir. So no one believes on tall claims of Pakistan Foreign Office and their government, and practically they have been sabotaging, they have been pressing the freedom of assembly, speech, association, and everything which comes under the legal and constitutional domain. So we demand that Pakistan must stop all these practices, ill practices, in the name of constitution and in the name of their so-called presumably responsibilities that they have received under UNCIP. It is not the case that Pakistan has such responsibilities. Pakistan is lying with the international community and also with the people of Jammu and Kashmir. And during these protests and during these demands, their so-called claims have been exposed in the broad daylight.